तो बालोद ले बड़का खबर आथे, बता दिन कि चिटफंड कंपनी के फरार दू डायरेक्टर ला पुलिस ह गिरफ्तार कर लेहे हे। दूनों डायरेक्टर ला पुलिस ह चंडीगढ़ ले गिरफ्तार करे हे। बता दिन कि 4000 ले ज्यादा लोगन ले करोड़ों के ठगी करे मामला म फरार रहिस हे चिटफंड कंपनी के डायरेक्टर विकास भारती अउ विनय भारती, दूनों ला पुलिस ह चंडीगढ़ ले गिरफ्तार कर लेहे हे। तो अभी के बड़का खबर बालोद ले, जिहां चिटफंड कंपनी के फरार दू डायरेक्टर ला पुलिस गिरफ्तार कर लेहे हे। बता दिन कि बीएन गोल्ड अउ बीएनसी कंपनी के दूनों डायरेक्टर फरार चलत रहिस हे, जेला बालोद पुलिस ह चंडीगढ़ ले गिरफ्तार कर लिए हे। 4712 लोगन मन से ठगी करे रहिस हे, करोड़ों के ठगी करे रहिस हे, जेला लेके पुलिस ह दूनों आरोपी ला चंडीगढ़ ले गिरफ्तार कर लिए हे। बीएन गोल्ड अउ बीएनजी नाम से चिटफंड कंपनी बनाए रहिस हे दूनों डायरेक्टर मन, अउ लोगन मन से करोड़ों रुपया लेके फरार हो गए रहिस हे। तकरीबन 4712 लोगन मन से ठगी करे फरार हो गए रहिस हे, जेला पुलिस ह पकड़े म सफलता पाए हे। बता दिन कि चंडीगढ़ ले दूनों डायरेक्टर ला गिरफ्तार कर लिए हे। दूनों डायरेक्टर विनय भारती अउ विकास भारती ला चंडीगढ़ ले पुलिस ह गिरफ्तार कर लिए हे।